हे भगवान, हे जिंदगी में हमके अकेला काहे छोड़ ले बड़ा। हमरो के हमरा गंगा के पास ले चलो भगवान। जब से बेटा हमारा राजू शहर पढ़े गइल बा तब से आज तक फोन भी ना कैलस। हे भगवान, ये जिंदगी जियल नइखे जात। रामदास जी, रामदास जी, का बात है मास्टर साहब, बोली। आपके राजू के आज फोन आई रहे, उस शहर के बड़ा अफसर बन गलन। का रहुआ सच बोलत बानी कि हमसे मजाक करते बानी मास्टर जी? हाँ रामदास जी, सच बात बा, ली बात कर ली। ठीक है मास्टर जी। हेलो हेलो, गोल लगा तनी पिताजी। खुश रहो बेटा, का समाचार बा? ठीक बा। और सब बताओ बेटा, कैसन बड़ा? मास्टर जी एगो बात कर ले पिताजी, सुन ले। हाँ बेटा, तार गुरु जी घरे आइल बड़ा और बोले हन कि बेटा राजू कोनो बड़ शहर के अफसर बन गइल बा। ठीक सुन ले पिताजी। अच्छा बेटा, तो ठीक बा, ना हो सके तो 10 दिन खातिर छुट्टी लेके बहुत जल्द घरे आ जिया। ठीक बा पिताजी, रखो तई प्रणाम। खुश रह बेटा।